सन भयल दुर्व्यवहार ऊ बुढ़िया जौन कैले बाड़ी ना, यही से पता चला था। यही खातिर हम तोरा से मिले आयल बानी। दया महाराज, रउआ वही जब ब्याह करवा के गलती कहनी, वही जब ब्याह न करवा के रहल। कबो कबो हमरा कैसन लागेला ना कि हम फुटबॉल हो गए बानी। केहू इन्हें से धकिया होता, कोई होने से धकिया होता। हे भाई जी, ब्याह शादी में ना तनिका झूठ और सच बोलल जाला, और यही झूठ सच बोल के हम कितना ब्याह करवा देले बानी। अब हमरा का मालूम रहे कि वो भानुमतिया इतना बड़ा तांडव कर दी। कहा कहीं जाओ, रउए कुछ बताई। हाँ जी, अब बेटी के जीवन एक दो दिन के नहीं खे ना, अब रउए ना कुछ सोचा। अरे वो बुढ़िया बहुत जिद्दी बाड़ी। ऐसन करा, जमीन उमीन बेच के ओकर सारा डिमांड पूरा करता है। अरे यदि संभव रही तो हमने का चुप रहती का? हे महाराज, हमने की औकात के बारे में रउआ के पता नहीं खेका। अरे सारा खेत बाड़ी, ई घर दुआर सब कुछ बेच बाच के भी होकर अब हमने के डिमांड ना पूरा कर पाओल जाई। रउआ कुछ सोची ना। अरे हम का सोची, वो बुढ़िया के चेहरा जब हमारे सामने आवेला ना तो हमार सारा बुद्धि भ्रष्ट हो जाला। राउत बच्चिया के हम जब जब चेहरा दिखली ना, हमरा बहुत माया लागेला। मन करेला ना कि वो बुढ़िया के घरे जाके ओकर मूड़ी तोड़ दी। बाकी कुछ न कुछ उपाय तो करही के पड़ी ना जी। ई देखी, रउआ के तीज में पहने खातिर साड़ी। हाँ भाभी, ई साड़ी निमन बा। बाकी वो पहले की साड़ी रहे ना, ओकर आचार ही दु कैसन रहे। एही से तो राउत भैया के भेज के ओकरा के वापस करा देनी। एकर ब्लाउज चूड़ी सब मैचिंग बा। ठीक बा ना? बाकी चूड़ी ना रउरा साड़ी पर ज्यादा निमन लागी। हाँ, ना ना, ई रउआ पहनी, हमरा खातिर बा। अच्छा, तीज की तैयारी करता रू लोग? हाँ हाँ माई, भाभी ना भैया के दोबारा भेज के साड़ी वापस मंगाऊनी। अच्छा, हाँ। ठीक केलू है दुल्हन। आए दुल्हन जी माँ जी। हौ जौन दान करे खातिर सुहाग के सामान आइल बा, ओकरा में देख लिहा कुछ छूटल नहीं खेनू। ठीक माँ जी, भले रउआ याद दिलवानी, हम देख ले। हाँ जा देख ले। हाँ माई, ई साड़ी बढ़िया बा ना? हाँ बेटा, बहुत सुंदर साड़ी बा। का भइल? काहे रोवा तारू? अरे का भइल माई, बताओ तो। माई का भइल? अरे कुछ बोलबू, का भइल? अरे बेटी के ब्याह के बाद पहला तीज है, और जौना सुहाग खातिर ई व्रत कइल जाला, अरे उहे सुहाग ओकरा से दूर बा। जाए देना माई, भले ही लोग एकरा के छोड़ दे बा लोग, लेकिन हमने को तो नहीं छोड़ जाना। ये बात तू ना समझ बा बेटा। कल गांव में अलगू यही पूछत रहे, शर्म से सिर झुक गई। हमरा तो लाजे गांव में कहीं निकले के मन नहीं के करत। अब अपन दुख तो ओकरा सामने कैसे जाहिर कैल जाओ? ओकरा साथे साथे तो हमनियों की किस्मत खराब बा। अब के तीज व्रत तो हम अपना ससुराल में ही करब। अरे का बाजा बाजा तारे? हाँ नानी, लगन के सीजन तो होइल ही ना, फिर ई बाजवा कहाँ बाजता? देख ना, हटा हटल, हटा हटा तो देखी तो। चलो चल के देखल जा। ये यहाँ कैसे?
भइल रही यहाँ आवे के? माँ जी, ये सब बात तो घर के भीतर जाके भी हो सकता ना। हमरा और पतो है दुआरी पे लोग बा, देखी है तो रावरे प्रतिष्ठा जाई ना। एगो इज्जतदार परिवार वाला शिष्टाचार के पालन करी। ते हमरा के शिष्टाचार सिखेबे? हाँ? ई बैंड बाजा बारात ना यहाँ से लेके वापस चल जो, नहीं तो हमरा से बुरा केहू ना हुई। हम जानता नहीं माँ जी, हमार नसीब बहुत खराब बा। हम एको गरीब बाप की बेटी है, ऐसी हम गृह प्रवेश की सारा व्यवस्था करके आयल बानी। कहे के यही में हमार नैहर के भी इज्जत बा और हमारे ससुराल के भी इज्जत बा। माँ जी, एजा तक तो हम अकेले आ गए नहीं, अब एजा से आगे भी अकेले ही जाए के पड़ी का? अनीता, गोड़ लगता नहीं माई। प्रीति, खुश रहा बिटिया, मजे में बाड़ू ना? हाँ माई, हम एकदम ठीक बानी। ऐजा बहुत खुश बानी। बाबूजी कहाँ बाड़े? अरे तोहर बाबूजी ऐजे बाड़न रे, दे थानी अबे। तनी बात कराओ। हाँ हाँ, बात करा बतानी। ससुराल में सब ठीक बना बिटिया? हाँ माई, सब ठीक बा। ला अपन बाबूजी से बात करा। हेलो। प्रणाम बाबूजी। सुखी रहा बिटिया, और तू कैसे बाड़ू? हम एकदम बढ़िया बानी। का हाल चाल बा? एकदम बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। अब राजू कहाँ बाड़े? घर ही बा बिटिया। ए राजू। हाँ बाबूजी। जल्दी आओ। हाँ आवता नहीं। आवता। अरे ले दीदिया से बात कर ले। और बिटिया, घर में सब लोग बढ़िया से बा ना? हाँ हाँ बाबूजी, सब ठीक बानी। ले ले बात कर दीदिया से। हाँ दीदी प्रणाम। खुश रहा। कैसन बाड़ा? बढ़िया बानी दीदी। जीजा जी कहाँ बड़े? जीजाजी बाजार गए बाड़े। अच्छा सुना। हाँ दीदी। तू रक्षाबंधन में आई बना? हाँ दीदी जरूर आई। ठीक बाला ही बाबूजी से बात करो, हम जाते हैं दुकान पे। हाँ। माई हम जाते हैं दुकाने। ए प्रीति। हाँ बाबूजी। घर में तोहरा से सब लोग खुश बानो? हाँ बाबूजी, सब केहू बहुत खुश बानी। मामा जी, मामी जी, बुआ, फूफा जी, ससुर जी और माँ जी। माँ जी तो हमके एक मिनट भी तनिको दूर ना करीले, हमसे इतना प्यार करीले। हमके राव लोगों की कमी कबो महसूस ही ना होके देवेले। अरे बस बस बिटिया, ऐसे ही सबसे मिलजुल के खुश रहिया। हाँ ठीक बा ना? हाँ, गोड़ लगता नहीं। खुश रहा बचवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। अरे ये तो बिल्कुल अच्छा नहीं खिलागा। बैठे
हाय देख 200 रुपया साड़ी भेज बड़ा हमने के कंगाल कहीं का। ऐसे ना बोले के जौन जुड़ल सफल तन देले वाला सनू। देखा कितना सुंदर सुंदर साड़ी बा। ये तो एगो सुंदर साड़ी बा। दीदी एमे दूसरा बा का? हमारे घरे तो ये बा और तोहार बाप अगर देले हो तो दूसर निकाल ला। हमार कहे की मतलब ए ना रहे माँ जी। अरे ते हमरा से जबान लड़ी भी का रे अब तनी कंट्रोल में रह। और जब बाप देहले ना रहला ना तो खोजबो ना कहल जाला। और सुन एहसान माने घरे का कि तोरा के पतोह बना के रखले बनी, वरना तोरे नीच बाप के नीच हरकत पर ना तोरा के लात मार के भी निकाल दे तो कोनो दोष ना होई। काहे हमरा बाबूजी फिर जबान लड़ावती आई तो हमारा जबानों से आया वाला नहीं जानत तो जान ले। चल हटा बना के सोजा से हट यहाँ से उठ। बताओ दीदी ई कितना ढीठ बाड़ी, माई से आँखी में आँख डाल के बतियावत रही। ऐसे तो माइयो भड़क गइल सिया। बताओ कितना बेइज्जता समझी बारे, इतना तोय तफार को के एगो चुमौनी ना तोला सा ऐसा कहीं देखले बड़े ना ना का जी चालू बरुआ लोगन के कुछ रही। अरे अब जब बियाह हो ही गइल त इतना सब नाटक पसरला के कौन फायदा बा? ठेनु ज्ञान मत दी। राउर माई हमार माई दुगो साड़ी कम का दे दलस, आज तक ना ताना मारेली। हमरा माई के तो कुछ ना भेटाई। हटी खिसिया ना। हमार माई के गांव में नाम प्रतिष्ठा बा कि ना बा? का मुंह दिखाई गांव वालन के? तो एकर का मतलब बा? पतो प्रशासन करी हैं, जौन मन करी उहे करी हैं। रउआ तो बोलबे मत करी, बहुत बोली ला बकर बकर। अरे तो जवन बा रउआ नु अपन मुहवा का सुई डोरा से सीली न त हम धके सीते। चल रे दीदिया चल एजा से। हाँ हूँ न दी हसन खाना खाइल दू सवार भइल बा। हटी जा दी। आपन पसंदीदा फिल्म देखे खातिर डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।